और जै के नाक मां के सांप निकल्या करतो। देख राजी, मैं कौन सूं। रतन कौर, पग भींच थोड़ी देर। हाँ जी, हैं? पग भींच दे। पग ना भींचूं, खड़े हो ले। ओ महाराज, महाराज, महाराज। हाँ। खड़े हो। नींद आ रही है। अरे सूरज माथा पा लिया, उठ, खड़े। रुक जा, रुक जा। खड़ा हो ले। महाराज, सुबेर होगी, खड़ा हो जा, दुनिया जागी। पट्टी तेरी आंखें में। ओ, के हो गया? मेरे पे छो क्यों कर रहा है? इतनी बढ़िया नींद ले रहा था मैं। अरे तो नींद तै ठाया तो है, के जुल्म हो गया? अरे, इतना बढ़िया सुपना देख रहा था, मेरी नींद का नाश मार दिया, सुपने का नाश मार दिया। ओहो, के देख लियो सुपना में सो? मैं सुपना देख रहा था। के? अरे के सुपने का जिक्र करूं? हाय, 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 हाय। सुपने का मोटा चाला। सुपने का मोटा चाला। हाँ। के हो गया सुपने में इसा? अरे जणु खांडेराव परी की गैल्या। या परी कोन्या, गूंगी। ना। गूंगी। जणु खांडेराव परी की गैल्या। के कर दिया? मैं रात बण्या तबले आला। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। जणु खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। जणु खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। जणु खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तू तबले आला। और खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। ये बोला कोन्या? बीड़ा भी मना। क्यों? इन सौगन सागन खा राखी बताई। मेरी पत्नी है ये। अच्छा, अच्छा, अच्छा। और तू भी है। महाराज। हाँ। एक काम बताओ। हाँ। सुपने में के बण्या तू? मैं तबला बजाने वाला तबलची। और या भी थी वहां पे? या डांसर थी। अच्छा। या नाचे थी। महाराज, फिर सारी खोल के बता, तू कइयां कइयां बजावा या कइयां कइयां नाचे? या किस प्रकार नाच रही है और मैं के के बजा रहा? हाँ, सारी बता। सुनिए भाई, संगीत का ज्ञाता हो तो सुनो। या बांध घुंघरू नाचण लागी, आहा। छणन छणन छण करती जा, आहा। छणन छणन छण करती जा। या तो छनन छनन छन करती जा। और फिर? के? है मन तबले में बोल बजाए, तिरकट तिरकट ता ता धा, तिरकट तिरकट ता ता धा। सा रे गा मा पा धा नी सा, सा नी धा प म ग रे सा। सारी महफिल करे सराहना, वाह भाई वाह भाई। वाह भाई वाह। अरे सारी महफिल करे सराहना तेरी, वाह भाई वाह भाई वाह भाई वाह। फिर? कुछ मिला? मन एक इनाम में मिली अंगूठी। इनाम। वाह, आगे? एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली रे मोहन माला। खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। रे खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। ओ छोरे। मैं ऐसा सपना देख रहा था जैसे मैं स्वर्ग लोक में हूँ और मैं तबला बजा रहा हूँ, ये नाच रही है और वहां देवी देवता रे, उन्होंने मुझे इनाम दिया। ये जो अंगूठी दी और एक माला जो मैं पहन रहा हूँ, ये मुझे मिली इनाम में। तो ये तो मैं ही दुआ दूंगी तो नहीं, वो और कुछ और मिला तो वो बता। और मिला? हाँ। सारे देवी देवता मेरे को इनाम दे रहे हैं और या गई मेरे तै चिढ़। या भूंडा मुंह बना मेरी ओड़ को। ये आदत खराब सै महाराज। सुन। हाँ। इसी कसूती सर पे विपदा, मर जानी ने दई मुझे। और ले। के? या गुट्ठी सै एक और गुट्ठी। ब्रह्मा जी की, आहा। ब्रह्माणी ने दई मुझे। या माला है, ले माला भी, या माला है इंद्र जी की, इंद्राणी ने न दई मुझे। ये गीता, श्रीमद् भगवत गीता। अरे या गीता है कृष्ण जी की, रुक्माणी ने दई मुझे। या गीता श्री कृष्ण जी की, रुक्माणी ने दई मुझे। एक देवता रह गो महाराज। कौन सा? शंकर भगवान। भोला बाबा। ठीक है। बोल शंकर भगवान की जय हो। न्यू बोला भोला के बेटा, सामण का महीना आ रहा है। अच्छा। हाँ। के? भोले ने भी दिया इनाम और पार्वती मैया ने तो मौज कर दी। के? सुन। पार्वती ने दई भभूति, पार्वती ने दई भभूति, ए शिव जी ने दी मृग छाला। खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। हेलो, हेलो। ओ भाई। महाराज। अब देख कितना नुकसान करवा दिया। देख, बात तो तू सपने की बतावे। और देख, हाँ। सुपने में ताऊ देसी छोरियां तो 50-50 रुपये भी दे था, और छोरां ने के मूसा की गोली देगा। ओहो। मन्ने 100 का दे, पर कह के पाछे चाले हो। मन्ने चूरन दे दे थोड़ो सो ल्या के, ल्या। रतन कौर। हाँ जी। अगर 1 घंटा और सो जाऊं, हाँ। और ल्याऊं काढ़ के। बिल्कुल ल्यावा महाराज। तन्ने नुकसान करवा दिया। गुट्ठी, भभूति, बता भगवत गीता। एक काम कर, दोबारा सो जा। ना, इब कोने सोऊं। मैं सुआ दूंगी, सो ना जा। इब नींद कोने आवे। ना आवे। महाराज, एक बात बता। हाँ। तू जो ये चीज है ये, बेटा, जोर के बोले। ये जो चीज है ये महाराज, हाँ। ये आप देख तो सपने में रहे हो, हाँ। और ल्या के असलियत में दिखा रहे हो। हाँ। ये अरे, यही तो कलाकारी सै। अच्छा। मैं सपने में जो देखूंगा, वो काढ़ के दे दूंगा। इतना बड़ा जादूगर है महाराज। हाँ। जादू सीखण गया था। जादू सीख रखा है। फिर महाराज, एक बात और बता मन्ने। हाँ। तूने सीखा। हाँ। न्यू बता, ये तो चल छोटी मोटी चीज, माला, अंगूठी, तू सुपने में देखे है। हाँ। और ल्या के दे दे काढ़ के। किमी हाथी घोड़ो देख लिया, कित के काढ़ा? वो हाथी ने जादू तै छोटा करके जेब में तै काढ़ दूंगा। अच्छा। अरे तेरे को पता नहीं मैंने के के सीख रखा है। बता, जब बेरा पाटेगा, के के सीख रखा है। बताऊं? हाँ। 30 तारीख ने आजे, मांडण बता दूंगा। हाँ। सुन। के? न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जाणू सूं। नृत्य कला और तबला बजा दूं, रण में तरंग पिछाणू सूं। धूप ते पकवान बना दूं, जब छेओ राग बखाणू सूं। मल्ल खाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। अरे मल्ल खाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मन्ने 14 विद्या सीख लई, इब 15वीं का है पाळा। जणू खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। महाराज। इब एक भेद खोल दूं। के? एक काम कर। हाँ। दोबारा तो तू सो नहीं सकता अब ना, पर इतना 14 विद्या में महाराज, 14। मन्ने 14 विद्या सीखी, 15वीं का है पाळा। कोई फायदा ही कोन्या। अरे खांडेराव परी की गेल्या सुपने में रात बणा तबले आळा। आप नू कह रहे थे कि मैं गूंगी ने आज बुलवा दूंगा, या तो ना बोली इतनी बोल जागी। कदे भी बोले ना। अरे बोल जागी। इतनी देर होगी, बोलनी होती तो बोल ही जाती। महाराज। हाँ बोल रतन कौर। महाराज। हाँ, हाँ, बोलो ना। मैं नहीं बोल रही महाराज, मेरी आवाज तो मोटी है। महाराज। ये तो पतली है। तू ही तो बोले घर में, और तू बोले कि मैं बोलूं, और कौन बोले? मैं नहीं बोल रही महाराज। महाराज, मैं बोल रही हूँ, खांडेराव परी। हैं? अरे गूंगी बोलगी, गूंगी बोलगी। गूंगी बोलगी, गूंगी। इशारे चीची क्या दिखा रहे हैं? बोल गई? मैं तो देख देख के, महाराज, मैं तो अच्छा, अच्छा, भूत बोल जा मेरे आगे, कद न्यू जाण रहो। बिल्कुल महाराज। हाँ। महाराज, आप कौन हो? मैं आपको पहचान नहीं पा रही। कौन ना, नू कह, इब बणगी तू गुलाम, कह दे फूफा राम राम। हाँ, हाँ, हाँ। अरे तूने शर्त लगाई थी, जौन सा पहला बोलेगा वो गुलाम बनेगा। वो तो महाराज बन गई मैं आपकी, लेकिन सबसे पहले महाराज, ये जो मेरी सौकण है ना, इसने पीछे हटाओ। अरे, बोल्या 1 मिनट ना, तारी की कही सो दूंगी। याद रखा कि सो। चुप हो जा काली कलवी। ओ रुक जा, हो कलवी। पीछे हट। उत्तराखंड की गाय। रुक जा। बोले 5 मिनट ना हुए महाराज, मेरे से इसको बताओ मैं कौन हूँ? ओए, पीछे हट। तो सुन। मेरा पति, मैं इसकी पत्नी, हम दोनों आपस में बात करेंगे। तू कौन होती बीच में बोलने वाली? तू तो गुलाम पत्नी सा, मैं तो बढ़िया पत्नी सूं। अच्छा। देखिए, तुम दोनों का भरम तोड़ दूं। क्या? जी। रतन कौर, तेरे को पता है कि मैं कौन हूँ? कौन हूँ मैं? मेरो धणी। वैसे कौन हूँ पीछे से? पीछा जी मन्ने के बेरो कौन सा? खांडेराव परी, तेरे को पता है कि मैं कौन हूँ? महाराज हो आप। हाँ। पीछे से। अब सुनिए, मैं कौन हूँ, तुम्हें जान के बड़ा अचंभा होगा। बताओ महाराज। रतन कौर। हाँ जी। मैंने तेरे से शादी क्यों करी? मेरे से प्रेम करते थे महाराज, मेरी बीमारी काटी आपने। ना। तो? बीमारी तो मैं सबकी काटूंगा, के सब तै ब्याह थोड़ी करूंगा। मैंने तेरे से शादी इसलिए करी कि खांडेराव परी को पाना था। देखा? अरे। अरे, तू भी देख अब। फुट्या माता का, फिर ऐसी कर ले तो मेरी जिंदगी क्यों खराब करी? रतन कौर। जी। खांडेराव परी, मन्ने तेरे ते ब्याह क्यों करा है? मेरे ते क्यों किया? तेरे से भी लालच है मुझे। अरे। हाँ, यो लालची आदमी है एक नंबर। अब सुनो। हाँ जी। के लालच है, कौन हूँ मैं? सुनिए। बताओ। बताइए। जिसके दरबार में तू नाचती है, किसके? मैं तो इंद्र के दरबार में नाचती हूँ। उस इंद्र का मैं क्या? इंद्र का मैं पोता सूं। पोता? पोता? महाराज, मैं सोचो है ताऊ को पोतो सा, तू देखियो बैठो। सुनिए। हाँ। इंद्र का मैं पोता सूं और गदरब सेन पिता मेरा। इंद्र का मैं पोता सूं और रे गदरब सेन पिता मेरा। बड्डा भाई, बड्डा भाई मेरा भरथरी। बोलो भरथरी बाबा की जय हो। बड्डा भाई मेरा भरथरी, बड्डा भाई मेरा भरथरी। राजपाट का सिर सहरा। मैं नावंती, मैं नावंती बहन हमारी, दुनिया ने बटरा बेरा। वीर विक्रमाजीत नाम है, उज्जैन शहर में है डेरा। हाय।